रायगढ़ जिला में छत्तीसगढ़ राज्य सरकार के नियोजित सुशासन तिहार के पांचवां चरण के आयोजन हर पुसौर विकासखंड के ग्राम पंचायत सुपा में 26 मई के विभागीय अधिकारी कर्मचारी के अगुवाई में संपन्न हुइस हे, जहां मंच में अधिकारी कर्मचारी और जनप्रतिनिधिगण के और साथ में जिला पंचायत सदस्य लक्ष्मी जीवन पटेल, जनपद अध्यक्ष पुसौर हरीश शंकर, हेमलता चौहान, उपाध्यक्ष खीरमती चौहान एवं समस्त सरपंच सचिव के प्रमुखता में सुशासन तिहार शिविर के आयोजन होइस हे, जहां विभागीय अधिकारी और कर्मचारी द्वारा जन समस्या निवारण आवेदन के फरियाद ला मंच के माध्यम ले निराकरण किया जावत हे, जहां जनपद मुख्य कार्यपालन अधिकारी अभिषेक कुमार बनर्जी के अगुवाई में विभागीय टीम के द्वारा म शिविर स्थल ठउर में प्राप्त जन समस्या आवेदन के निपटारा किया जावत हे, जहां सुशासन तिहार शिविर हर ग्रामीण और हितग्राही मन बर वरदान साबित होवत हे। सर्वप्रथम तो छत्तीसगढ़ शासन को धन्यवाद कि सुशासन तिहार का आयोजन किए हैं। जनता के हित में जन कल्याणकारी योजनाओं को धरातल तक लाने के लिए छत्तीसगढ़ सरकार जो शासन त्योहार का आयोजन किए हैं, उसमें जनताओं को बहुत लाभ मिल रहा है। जो जनता जनार्दन अब छत्तीसगढ़ सरकार की योजनाओं से वंचित रह जाते हैं, वो अपना आवेदन देकर, मतलब, उस योजना का लाभ ले पा रहे हैं और जनता जनार्दन में खुशहाली है और जनता जनार्दन खुश है। ऐसे ही कार्यक्रम छत्तीसगढ़ सरकार लगातार जनता के हित में करते आ रहे हैं, इसीलिए छत्तीसगढ़ सरकार को धन्यवाद।